అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండి. కుంకుమ బొట్టు పెట్టుకోండి. ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం గణపతిగం నవామహే కవిం కవీనాం వపవస్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణస్పదాన శృణ్వన్నోతిభిస్సేదసాదనం శ్రీమహాగణాధిపతయే నమః. ప్రణో దేవీ సరస్వతి వాజేభిర్వాజనేవదే ధీనామవిత్రియవతో శ్రీమహాసరస్వత్యై నమః. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम्. यस्य भो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः तमस्मरणार्थं तां सर्वतो जयमङ्गलम्. शुक्लाम्बरधरं विष्णुं चतुर्भुजं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेङ्घ्रयगमस्मरामि. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र भातो धनुर्धरः तत्र श्रीविजयोर्भवति ध्रुवानीतिपत्रमम कृते सकलकल्याणे भाजनं यत्र जायते पुरुषस्तमजं मृत्यं व्रजामि शरणं हरिं सर्वधा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्. येषां मृदुस्तो भगवान् मङ्गलाय तनन्दरिः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषामिन्दीवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहत्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भुजो भुजो नमाम्यहम्. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते. श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. सजीपुरन्दराभ्यां नमः. अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः. श्री सीतारामाभ्यां नमः. सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. लक्ष्मीर्नमः तरः पूजयामि. योगनिद्रायै नमः पादुके पूजयामि. सान्ध्यै नमः सर्वाङ्गानि पूजयामि. ॐ ऐं ह्रीं श्रीं भां नमः त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां हृदयदेव्यै नमः. ऐं ह्रीं भां शिरोदेव्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां जगादेव्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां कवचदेव्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नेत्रदेव्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नस्त्रदेव्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां कामेश्वर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां भगमालिङ्ग्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नित्यकल्लायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां वेरुण्डायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां मन्यपासिन्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां महावज्रेश्वर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां शवदूत्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां तरितायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां कुलसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नित्यायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नीलपताकायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां विजयायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां सर्वमङ्गलायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां जालामालिन्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां चित्रायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां महानित्यायै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां परमेश्वर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं भां मित्रतमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां षष्ठीतमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां दुड्डीतमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां चर्यानाथमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां लोपामुद्रमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नगत्तमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां कालतापसमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां धर्माचार्यमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां मुक्तकेशीश्वरमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां दीपकलानाथमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां विश्वदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां प्रभाकरदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां तेजोदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां मनोजदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां कल्याणदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां वासुदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां रत्नदेवमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां श्रीरामानन्दमये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नलिमासिद्धये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां लगिमासिद्धये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां गरिमासिद्धये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां महिमासिद्धये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां प्राप्त्यसिद्धये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां नीसित्वसिद्धये नमः. ऐं ह्रीं श्रीं भां वसित्वसिद्धये नमः.